अब कई जणा म्हाने ही पूछे। एक दिन कोई पत्रकार आज ही पूछ्यो मने, एक बार और हूँ एक आगे बात करी, एक पत्रकार मने पूछ लियो कि हमें चुनाव उनाव लड़ लिया और थाने कोई एड़ी होगन तो कोनी लियोड़ी कि भाई पहली कि बणूं पछे परणीजूं। मैं क्यो नहीं, आपां ने होगन पूरी लियोड़ी है, हम उदा परणीजां ही कोनी आपां। कोई आ कच्ची लियोड़ी कोनी। क्यो नहीं, परणीजो क्यों कोनी, एड़ी काई बात है? बढ़िया, थाने काई दिक्कत कठे? मैं क्यो म्हाने सब मोटी दिक्कत आ है कि म्हे यां फिरता और घिरता और लोगां ने फूटरा तो घणा ही लागां, पण टाबर देवण वाली या बात आवे ने लोग देखे के आंगे डांग माथे डेरा है, आने कोई टाबर थोड़ी दिरीजे। म्हाने कुण टाबर देवे हमें? कथा हुणाऊं काई थाने? हैं? नहीं, आ वास्तव में या मन हूँ हुणो जण हुणाऊं, या नी जण तो पछे आपां अजमेरा साहब रा हुणां, आपां भजन हुणां। महादेव जी और सती माता री कहानी लगभग आपां लोग सुणता रिया हां। किसान परिवारां में महादेव जी देवता है आपणा, तो बात हुणता ही रेवां, चालती रेवे बात कठी कठी। महादेव जी रे माता पार्वती हूँ ब्याव केन हुयो, ठा है काई थाने? कितने जणा ने ठा है, हाथ ऊंचा कर बताओ। कोई ने कोनी ठा। अरे कोई लाइव चालतो लो और कोई लोग होचेला के ओ लोट में काई हो रियो है। माता पार्वती भी सती माता रो ही स्वरूप ही। और जिको हिमाचल हुणां ना आपां हिमाचल, वो हिमाचल प्रदेश एक राजा हिम हुया करता। वां राजा हिम के घर में पार्वती माता रो जन्म हुयो बांणी बेटी रे रूप में। पार्वती माता रो जन्म हुयो राजा हिम रे घर में। जणा नारद जी कठी घूमता घूमता गया राजा हिम रे घरे। नारद जी कने आ शक्ति ही कि बे समय हूँ लारे जार भी देख सकता और समय हूँ आगे जार भी देख सकता। नारद जी ने राजा हिम पूछ्यो कि साहब, आ बच्ची हुई है आपरे आशीर्वाद हूँ, और ई बच्ची रो अब आगे काई सौभाग्य है, कोई देवो जाणकारी। जण नारद जी कियो कि आ बड़ी गुणवान बच्ची है, गुणां हूँ भरपूर है। एनका टाबर कम जलमे, पण ई बच्ची रो ब्याव जिके आदमी हुई, बीरे गुण और अवगुण की लेणो देणो कोनी, वो गुण और अवगुण ऊपरली चीज है। जण कियो सा, एनको कुण है? के ईरो ब्याव अगर हुवेलो तो महादेव जी महाराज हुवेलो, नी जण ईरो ब्याव हुवेलो कोनी। अब महादेव जी महाराज तो मलंग आदमी, भूतां की चाले सेना आगे लारे। कुण आपरी बच्ची ने देवणी चावे, बट बताओ। ओ काई टाबर देवण वाळो काम बड़ो है कि यां ओ बड़ो जिम्मेवारी रो काम है। अब लोग केवे कि भाई, अब कई जणा म्हाने ही पूछे। एक दिन कोई पत्रकार आज ही पूछ्यो मने, एक बार और हूँ एक आगे बात करी, एक पत्रकार मने पूछ लियो कि हमें चुनाव उनाव लड़ लिया और थाने कोई एड़ी होगन तो कोनी लियोड़ी कि भाई पहली कि बणूं पछे परणीजूं। मैं क्यो नहीं, आपां ने होगन पूरी लियोड़ी है, हम उदा परणीजां ही कोनी आपां। कोई आ कच्ची लियोड़ी कोनी। क्यो नहीं, परणीजो क्यों कोनी, एड़ी काई बात है? बढ़िया, थाने काई दिक्कत कठे? मैं कियो, म्हाणे सब हूं मोटी दिक्कत आ है कि म्हे यां फिरता अर घिरता अर लोगां ने फूटरा तो घणा ही लागां, पण टाबर देवण आळी आ बात आवे ने लोग देखे के आंगे डांग माथे डेरा है, आंने कोई टाबर थोड़ी दिरीजे। म्हाने कुण टाबर देवे हमें? एड़ी सी स्थिति हुई, महादेव जी रे भूत आगे लारे फिरे जणे बाने में कुण टाबर देवे? जणे राजा ने ऊगी चिंता के नारद जी आ तो समस्या कराय दी थे, महादेव जी ने के टाबर दीवीजे। जणे नारद जी कियो, भाई देखो, ब्याव तो वेलो जणे बठे ही वेलो और नी जणे पड़ेला फोड़ा। आ बात कठी पार्वती जी हुण ली। हुणी जण पार्वती जी ओ निर्णय लियो कि भाई मने तो अबे तपस्या करनी है और महादेव जी ने रिझावणा है और महादेव जी हूं परणीजणो है। महादेव जी री स्थिति आ के बे सती माता रे गिया पछे लंबे समय तो विरह में रिया। बे तो समाधि में लीन हुगा। अब समाधि में लीन होयोड़े महादेव ने तो जगावे कुण? अन पार्वती जी आपरी तपस्या हरू कर दी बचपन हूं ई, और बा बरसां र बरस तपस्या चली। आ व्यवस्था चले ही, ई दौरान ही एक राक्षस हुयो। राक्षस रो नाम हो तारक। राक्षस ने एड़ो वरदान हो कि राक्षस को संहार जिको है, वो खाली महादेव जी री संतान ही कर सके और कोई नहीं कर सके। अब वरदान एड़ो गजब मिलियोड़ो और वो राक्षस तो कोई ने कीं हमझे ही नहीं। बीरे तो भण में आयगी कि महादेव जी समाधि में लीन होयोड़ा है, परणीजे नहीं, परणीजे नहीं जणे टाबर नहीं हुवे। राक्षस तो वो तो सुबह और शाम कणी तो देवता ने आडे हाथ लेवे और कणी कोई नहीं लेवे, वो तो कळे मचाई दी। देवता हगळा परेशान हुगा कि अब कांई करां। देवता परेशान हुया जणे भेळा हुर ब्रह्मा जी हूं बात करी, विष्णु जी हूं बात करी, पण महादेव जी समाधि में लीन होयोड़ा और बाने छेड़े कुण? जणे भेळा हुर देवता हगळा ई गिया कामदेव कने। और कामदेव ने आ जिम्मेवारी हूंपी कि ओ कामदेव, हमें थे कोई थाणो प्रताप बताओ और आने कोई समाधि हूं थे बारे काढो। बने पार्वती जी तपस्या कर रही है। पहली तो भोजन त्याग दियो, तपस्या में पत्ता खावणा हरू कर दिया पेड़ां का। अबे पार्वती जी है जिको पत्ता ही खावणा बंद कर दिया है। जण पार्वती जी रो नाम पड़ियो अपर्णा। पत्ता ही जिका खावणा बंद कर दिया, बीरो नाम पड़ियो पछे अपर्णा। कामदेव के बी समस्या है कि भाई वो तारक राक्षस फिर रियो है, जिको देवता ने परेशान करतो करतो कणी म्हारे माथे हाथ फेर देई, बाणे भी चिंता। अब कांई करां? कामदेव जी हिम्मत कर और आपरी पूरी शक्ति लगाई महादेव जी ने समाधि हूं बारे काढण वास्ते। शक्ति लगाई जणा कामदेव कने तो काम री शक्ति, काम री शक्ति लागी जण पूरी सृष्टि काम में मगन होगी। हर आदमी माथे कामदेव री शक्ति को प्रभाव पड़ण लागो। पण महादेव एक एड़ा निराकार हा जिका माथे भी कामदेव री शक्ति रो भी कोई प्रभाव कोनी पड़ियो। जिका हूं महादेव ने केवे आदि अनादि और निरंकारी, जिका माथे कोई चीज रो कामदेव रो ही प्रभाव नी पड़े। एड़ो ई सृष्टि रे मायने एक ही देवता हुयो, एक ही भगवान हुयो, बे महादेव है। पछे कामदेव हिम्मत कर एक कोई फूलां को बाण बणायो और फूलां को बाण छोड़र महादेव जी ने जगाया। महादेव जी जाग तो गा। अब जागतां ही समाधि में लीन होयोड़ा महादेव जी जाग्या जको जागतां ही आई रीस, और रीस में सबूं पहली भस्म करियो बी कामदेव ने। पहली रीस कामदेव माथे काढ़ी। कामदेव ने भस्म करियो, जणो कामदेव री धर्मपत्नी ही, बीरो नाम हो रति। बा गिवी विष्णु जी कने और ब्रह्मा जी कने, कियो म्हारे धणी री काई गलती, थे ही तो हगळा भेळा हुर आया और बाने घोड़े माथे बिठार भीर करियो, अर अबे ए भस्म कर रिया है, थे कोई बोल ही नहीं रिया हो। मतलब ए काम पहली भी चालता, एड़ा आइले चले नी। लोग चोर ने कह दे, चोरी कर, घरधणी ने कहवे, भाई हावचेत रहीजे, थारे चोरी हो सके। बेवता थाने मारू कह देवे कि साहब भी थे मारा, मैं थानी नौकरी है जिको बढ़ानी चाहूँ, ई वास्ते थाने कहूँ भी मोहल्ले में चोरी हो सके। लोग इतना हावचेत होगा। एड़ी बातां पहली भी चलती। बा जार ब्रह्मा जी ने विष्णु जी ने कियो जण बाने शर्म आई। बे पछ महादेव जी ने ठंडा करिया, महादेव जी ने समझाया कि आपणे थोड़ो थे नेचो करो। अब साहब महादेव जी रो बाने ठंडा कर, शांत कर, महादेव जी रो और पार्वती जी रो करायो ब्याव। पार्वती जी रो और महादेव जी रो ब्याव हुयो जणा पहली संतान हुई कार्तिकेय जी। और बे कार्तिकेय जी पछे भी राक्षस को संहार करियो और देवता ने सुरक्षित करिया, सृष्टि ने सुरक्षित करी। आ तो ही महादेव जी री कथा री बात। और थाने आ बात हुणाई मैं ई वास्ते हूं कि बो जिको राक्षस हो नी तारक, वो राक्षस तो है ही आज के जुग के मायने वो नशो। और ई नशे रो पाप काटणो हो जण आपां ने सबां ने हमें कार्तिकेय बणनो पड़ी, जण ई नशे रो पाप कटी। ई वास्ते आ थाने 5-7 मिनट थाणा लिया हूं। पण यूं कम कम मारे मायता ने आ तसल्ली हुई कि छोरो यां गलत गेले भीर कोनी होड़ो, इतनी बात ठा है जणो आदमी हवळे मतलब। कोनी? आप सबां रो आशीर्वाद इणी तरीके बणायोड़ो राखजो। आप सब आपरो अमूल्य समय दियो, आपने बहुत बहुत धन्यवाद, आपरो बहुत बहुत आभार। आदरणीय अजमेरा साहब आपरो अमूल्य समय निकाल पधारिया, विमला बाई साहब पधारिया, आपरे माथे आगे री हमें पूरी जवाबदारी है। सब भक्ति रे रस में सबां ने आप रंगियोड़ा राखजो। पधारियोड़ा सब मेहमानां हूँ मारी विनती है, सावण रो सोमवार है, भोजन प्रसादी री व्यवस्था तमाम किसान लोगां रे तरफूं आज हुयोड़ी है। सब वो किसानां रो प्रसाद है, जो बढ़िया प्रसाद लेर जाइजो, बढ़िया आप सबां रो प्रसाद लेवणूं बरकत हुई। और ये हॉस्टल में कोई पढ़णिया टाबर अगर अठे बैठा है, मारी बात हुण रिया है, तो थे हुण लीजो आ बात। मैं इतना दिन तो आयो हूँ कि नहीं आयो हूँ। अबे मैं अठे 3-3 महीना में आऊंलो और पूछूंलो कि किरे किसी परीक्षा पास हुई है। अबे सिवाय पढ़ाई रे कोई दूजो काम करता दीख गया तो ठीक नहीं रेवेली, आ ध्यान राखजो। अबे सिर्फ पढ़ाई करनी है और पढ़ाई रे अलावा कोई दूजो काम नहीं। और ही थाणी पढ़ाई में, लिखाई में कोई भी तरह रो कठी व्यवधान आई, कोई भी तरह री समस्या आई, तो तमाम सब लोग आपरी सेवा में खड़ा है, आपरी हाजरी में खड़ा है। पण हमें पढ़ाई मन लगार करनी है, ध्यान राखजो। मारी बात रो मान जणा रे ही कि कम हूँ कम महादेव जी रे आशीर्वाद हूँ आगली बार जणा ई दिन आपां भेळा हुआ तो कम हूँ कम ई छात्रावास के कोई 10-12 टाबरां ने अठे खड़ा कर सम्मानित करांगे। टाबर 10-12 ही नौकरी लाग्या है 12 महीना में। जणा ही बात रो कोई मजेदारी है, जणा ही बात रो कोई मतलब है। आप सब लोगां ने और बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत आभार आप सब रो। इणी तरीके आशीर्वाद बणायोड़ो राखजो। आ ई कृपा आप लोगां री बणियोड़ी रेवे। आ ई महादेव जी महाराज हूँ अरदास है। बोल पार्वती पते, हर हर।